khubor ka Batesi TV. ICFAI University Meghalaya is now open for admissions for the academic year 2025. Explore our best courses and apply today. Fee concessions are available for domicile students of the state of Meghalaya. U nongïalam ba ha khlieh duh jong ka RSS, u Mohan Bhagwat, u la ong ba man la kawei pa kawei ka longïing ha India ki dei ban don lai ngut ki khun. U la ong wat ki riew shemphang ruh ki la kren lypa ba kano kano ka jaitbynriew kaba ïoh khun duna ïa ka lai ngut, kata ka jaitbynriew kan sa duh jait shen. Kumta u la ong ba la kumno kumno donkam ba man la ki longïing ki dei ban don lai ngut ki khun lada khyndiat eh ruh. Shuh shuh u la ong ba ki doktor ki la ïathuh ha u ba ka jingshongkha ha ka rta kaba dang biang bad ban ïoh lai ngut ki khun, ki kmie ki kpa bad ki khun ruh kin ïoh ïa ka met kaba koit kaba khiah. U la ong ba ka jingbun briew kan ïarap, hynrei kan wanrah jingeh ruh, namar ba haba kut ka sngi hap bsa ïa baroh, bad dei na kata ka daw u la ong ba donkam ban wanrah da ka policy ba man la ka longïing ka dei ban don lai ngut ki khun, ym ban palat than ïa kata. U la ong ba ka jingïoh khun ki briew ha kine ki sngi, khamtam eh ki Hindu, ka la sdang duna bha, katba ha kiwei pat ki jaitbynriew ki nang ïakha khun shibun shibun. उसके बारे में आपको प्रचारक को नहीं पूछना चाहिए वास्तव में, परंतु पूछा है आपने तो दुनिया में सब शास्त्र कहते हैं, विज्ञान, कि जन्म दर 3 से कम जिनका होता है, वो धीरे-धीरे लुप्त हो जाते हैं। तो 3 से ऊपर मेंटेन करना चाहिए। सब देशों में ऐसा होता है, सब समाज ऐसा करते हैं। दूसरा, डॉक्टर लोग मुझे बताते हैं कि तीन संतान होने से बहुत देर नहीं करना विवाह में, और तीन संतान होना, इससे माता-पिता का, संतानों का, तीनों का स्वास्थ्य अच्छा रहता है। और जिस घर में तीन संतान है, उस घर की वो संतान आपस में ईगो मैनेजमेंट सीख लेती है, इसलिए आगे चल के उनके फैमिली लाइफ में कोई डिस्टर्बेंस नहीं होता। ये डॉक्टर ने बताया है, मैं तो जानवरों का डॉक्टर हूं, उधर ये विषय ही नहीं है। मनुष्यों के डॉक्टर मुझे ये बताते हैं। फिर अपने देश की पॉलिसी है, पॉपुलेशन पॉलिसी, वो 2.1 रिकमेंड करती है। अब वो देश का एवरेज 2.1, ये तो ठीक है, लेकिन संतान होती है तो 0.1 संतान कभी होती नहीं। गणित में 2.1 का 2 होता है, लेकिन मनुष्य के जन्म में 2 के बाद 0.1 होता नहीं ना, 3 ही होता है, इसलिए 2.1 मीन्स 3। तो भारतवर्ष के प्रत्येक नागरिक ने ये देखना चाहिए कि अपने घर में तीन होने चाहिए। एक कंसर्न भी है, जनसंख्या एक एसेट है, बोझ भी हो सकता है। कल खिलाना पड़ेगा ना सबको, तो उसी के लिए population policy recommend करती है। तो दोनों तरफ से जनसंख्या नियंत्रित रहे और जनसंख्या पर्याप्त रहे, तो तीन होने चाहिए, तीन से बहुत ज्यादा आगे बढ़ना नहीं चाहिए, उनकी परवरिश वगैरह ठीक होने की दृष्टि से। ये सब लोगों ने स्वीकार करने वाली बात है। जन्म दर कम होने की बात है तो वो सबका कम हो रहा है। हिंदुओं का पहले से कम था तो ज्यादा कम हो रहा है, बाकी लोगों का उतना कम नहीं हो रहा था तो आज उनका ज्यादा दिखता है, लेकिन उनका भी कम हो रहा है। प्रकृति ऐसा करती है, संसाधन कम है, जनसंख्या ज्यादा हुई तो प्रकृति में ऐसा कुछ होता है। तो इसका संदेश लेके सब लोगों ने तीन से कम नहीं करना और तीन से आगे करना, इसके लिए नई पीढ़ी को तैयार करना चाहिए। और जिनके हाथ में अभी भी है, उन्होंने ऐसा करना चाहिए। और क्या कह सकते हैं?